ये चीज़ बा। नया कुछ कैले बने भोजपुरी में ऐसा बात नहीं है, अगर नया कैले बने तो फिल्म भी बने तो कुछ नया लेके बने। जैसे कि भोजपुरी में तो आज तक ले हमारा फिल्म के कहानी पता ना चलेला हमनी लेखा राइटर जाओ फिल्म लिखे खातिर तो अच्छा बात तो मैंने चलबे करी। जब सब कोई फैमिली के एक भिरी बा तो थोड़ा सा चल ही के चाहिए, कुल होके के चाहिए, कुल बात ये ये देखी कहत तो बाड़ी की मजा हल लेवे थी हूँ के कुछ कहनी हूँ के कुछ कहनी। वो लोग बड़ बड़ आदमी बा, वो लोग के विषय में जानता नहीं। एगो ना होला कि मने अब आकाश में थूकल ना जा सकेला, हमनी के थूक जब मुँह पर पड़ जाए उतना तो मनोरंजन कबे से कहते कि मजा लिया था रहुआ तो उंगली खड़तरी कबे से कि हम कुछ कही तो वो चीज़ भी अब बतिया के बात बा। मान के चली कि रहुआ कूड़े दम कही तो और सामने वाला भी कुछ कही ऐसे में थोड़े कह सही छोड़ दिया। भौजाई जरा मजाक देवर करेला तब भौजाइयो कुछ बोलेला देवरो कुछ बोले। प्रणाम भैया, हम नरसिंह सम्राट जीएन भोजपुरी न्यूज़ से। आज हम आइल बनी आरा के कालिका स्टूडियो में। आज ये पता चलला कि अहिरान स्टार टुनटुन यादव जी के गाना के रिकॉर्डिंग बा। ये जो आइल बनी अभी पता चलला कि वहाँ के रास्ते में बनी एजा मुलाकात भैला वहाँ के जौन गीतकार बनी सुनील सागर जी। तो कहिए कि भैया आई रहुआ बताएं कि टुनटुन यादव जी अभी कहाँ बने। तो यहाँ कहने वहाँ का रास्ता में बने। तब तक हम सुनील सागर जी से ही कुछ बात कर लेते नहीं। चैनल में स्वागत हो भैया राहुल जी। भोजपुरी के देखे वाला जितना भी श्रोता बने सब के प्रणाम बा, आशीर्वाद के कामना रही। भैया राहुल अभी वो गाना ट्रेंड कर रहा बा मार्केट में 100 नंबर डायल। ये गाना मार्केट में एकदम बवाल मचा रहा बा। ये टाइप के गाना लिखे खातिर और वह दिमाग में कहाँ से सब ऐसा बात आवेला। देखिए हमनी के नया जनरेशन के लड़का बनी जा और हमरा ये लागेला कि हमनी के जौन चीज़ पसंद आई वो हमारा जे भी हमनी के उम्र के लड़का बा वो लोग के पसंद आई। यही थॉट पर गाना लिखाला और आदमी सोचेला थोड़ा सा ये प्रकार के। अच्छा भैया, टुनटुन यादव जी अहिरान स्टार के नाम से फेमस बने तो वहाँ के सिर्फ अहिरान गाना ही कहे गईला न तो ये तरह गलत इन्फॉर्मेशन बा। अहिराने आर्मी लवर ट्रेंडिंग चलौले जी, चल बहुत बढ़िया रिस्पांस भी दिले रहे। आर्मी लवर हम जनुआ से लेके मैंने बहुत बड़ बड़ गाना आर्मी लवर पर देखी। वहाँ के रहल बात जाति पर गाना गावे के तो जाति पर गाना ऐसे आदमी गावेला कि जे भी जाति के लोग बा उनका के सपोर्ट करेला, हमेशा उनका खातिर खड़ा रहेला। तो अपन गावे ले पसंद करे खातिर या सपोर्ट में खड़ा रहे खातिर या जब भी अगर ज़रूरत पड़े पब्लिक के हमेशा ज़रूरत पड़ेला। काहे कि पब्लिक ही सपोर्ट करला, पब्लिक ही पोस्ट शेयर करी, पब्लिक ही पोस्टर शेयर करी। तो ये चीज़ बात ज़्यादा लोग प्यार देवेला और ई पब्लिक के ही डिमांड होला। जे देखिए जौना चीज़ की जनसंख्या ज़्यादा होला ओकर डिमांड के काम करे के चाहिए। तो उनकर सपोर्टर अगर यादव लोग ज़्यादा बा या यादव फैमिली के लोग ज़्यादा बा तो वो लोग सपोर्ट करेला, वो लोग डिमांड करेला कि यादव जी पर गाना आवे के चाहिए। अभी तक कितना कमेंट आवत हमने के हमारी सिक्सर के 6 गोली छाती में ओकरा बाद से बहुत कम गाना यादव जी पर आइल बा। तो बहुत सारा कमेंट आवेला कि भैया यादव जी पर गाना लाई, यादव जी पर गाना लाई। तो एगो अपन लोगन के पसंद आवे खातिर या लोगन के अच्छा लगे खातिर, लोगन के दिल में बनल रहे खातिर आदमी काम करेला, गाना गावेला। और खाली वो यादव जी पर गाना ना गावेले, बहुत सारा गाना बरतिया नतिया अखिया मारता, एगो ट्यूशन में लड़का पसंद बा, बरखा बरसे चाहे बम बरसे, मैंने कितना गाना के नाम धरी, बहुत सारा गाना बाजेला। और हमेशा कंटिन्यू बने मार्केट में और पब्लिक से ही विनती करम या आग्रह करम कि ऐसे ही बनौले रही जा अपन सब प्यार और पब्लिक के वहाँ के भी आशीर्वाद मिलेला और भी आशीर्वाद मिलेला। आशीर्वाद से रउआ सब के मनोबल बढ़ता, अच्छा खासा रिस्पांस भी मिल रहा बा गाना के। लेकिन हम ये पूछम कि वहाँ के अहिरान स्टार काहे नाम पड़ल। अहिरान स्टार ये एक वजह से नाम पड़ल कि बहुत ज़्यादा गाना उनकर यादव जी पर भी हिट बा। ऐसे गावे के तो बहुत सारा लोग गवले बा लेकिन अधिकतर गावबो करेले और अधिकतर गाना हिट बे के वजह से युवा स्टार भी कहाले। जी, युवा स्टार लइकन के दिल में सबसे ज़्यादा अगर केहू के पसंद आवे वाला, युवन के ज़्यादा पसंद आवे वाला, लइकन के पसंद आवे वाला कलाकार केहू बा तो टुनटुन यादव। हाँ, मतलब अहिरान गीत के अलावा भी और भी बहुत सारा गीत गैले बनी मार्केट में हिट भइल बा, लेकिन अहिरान स्टार वहाँ के ज़्यादा नाम फेमस बा। आर्मी लवर भी स्टार कह सकता नहीं हाँ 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 भैया, कह सकता नहीं, आर्मी स्टार लेवर भी कह सकता नहीं। आर्मी लवर के जब भी नाम आई टुनटुन यादव के नाम ही जुड़ल बा, ये जुड़ल रही हमेशा खातिर, टैग लाग गइल बा। रहल बात बाद में केहू कुछ करे वो अलग के चीज़ बा, लेकिन ये जुड़ गइल बा नाम। होली की तैयारी चल रहा बा। होली के तैयारी हो गइल बा, अब लोकगीत के तैयारी चलता, हो सकता तो चैता वगैरह लिखाई। होली के कोनो एगो गीत वहाँ खातिर लिखले बनी बढ़िया जौन एकदम मार्केट 100 नंबर डायल। जी, 100 नंबर के अलावा 100 नंबर तो एकदम मार्केट में ट्रेंड कर रहा बा। ओकर अलावा जीजा हम तोर लागम रे पगली, ये सब गाना लोग फिर प्यार देते हैं गाना के। और भी गाना बाकी हमरे जिला है बघवा यूपी बिहार के। जी जी जी, तो इहो गाना बाजता और बहुत सारा गाना अभी बाड़े सन जौन के रिलीज नहीं के भइल, अगर गाना आई तो हमारा उम्मीद बा। टुनटुन जी के फिल्म से संबंधित तो कुछ हम सुनले रहे कि वहाँ के भी एगो भोजपुरी फिल्म कुछ ए टाइप का होता का, ओकर बारे में कुछ जानकारी दें हमारे दर्शक के। हम तो चाहम कि अभी फिल्म के विषय में नहीं सोचल जाए तो ठीक बात भी है। काहे कि अगर एल्बम के दुनिया में तो हल्का मचौले बने भाई मचावस, काहे कि फिल्म में बिजी हो गया के बाद बहुत कम फुर्सत मिली।
और हमनी के आदमी चाहता कि मतलब मैंने को होला नु जौन कि एक तरफा राज कैला के बाद ही एंट्री मारल जाओ कि ओहू में एक तरफा राज होखे। ये चीज़ बा नया कुछ कैले बने भोजपुरी में ऐसा बात नहीं है, अगर नया कैले बने तो फिल्म भी बने तो कुछ नया लेके बने। जैसे कि भोजपुरी में तो आज तक ले हमारा फिल्म के कहानी पता ना चलेला और लेखा राइटर जाओ फिल्म लिखे खातिर तो अच्छा बात बा। अच्छा भैया एक और सवाल थोड़ा सा पूछम, थोड़ा सा हल्का ही पूछब, ज़्यादा हम चूँकि जी अभी भोजपुरी जगत में दू गो स्तंभ है भोजपुरी के, खेसारी लाल यादव और पवन सिंह के बीच में थोड़ा सा कुछ विवाद चल रहा बा, एकरा बारे में रउर का राय बा? देखी विवाद तो मैंने चलबे करी, जब सब कोई फैमिली के एक भिरी बा तो थोड़ा सा चल ही के चाहिए, कुल होके के चाहिए, कुल स्वाद है टेस्ट है, कुल ना हो तो मजे ना आई एगो मजा है लेवे दी पब्लिक के, जैसे मजा लेवे के लेवे दी। थोड़ा सा बात विवाद होता रहेला तो कुछ आदमी कुछ बोलेला, कुछ आखिर फेसबुक पर का लिखाई, अगर कुछ ना हो रही तो का लिखाई, ऐसे ही चलते रही, हमेशा चलल बा हमेशा चली, एकरा खातिर भाग के कहीं नहीं जा सकत। अगर संगे आदमी बात तो केहू के कुछ बुरा लग जाए, केहू के कुछ बुरा लग जाए। रहल बात विवाद के तो एकरा पर तो हम का कह सकता नहीं, उ लोग खुदे समझदार बा, उ लोग खुदे समझ जाइलो तो हमनी के तो उनका लोग के देखा देखी करे के बा चले के बा, तो वो लोग के विषय में टिप्पणी कइल हमनी खातिर उचित ना कहे। बात सही बा, लेकिन दर्शक लोग थोड़ा सा आपस में विवाद कर लेता, उनका लोग के विवाद देख के ना तो दर्शक विवाद क्या करते रहे, हम तो केहू के ना देखनी लाठी चलावल, फेसबुक पे दूगो बात लिखले, वो दूगो बात लिखले, मजा लेता लो, वो मजा लेता रहे, वो मजा लेता रहे। जी मजे लेता रहे, हालांकि लाठी थोड़े चलत, अब लाठी नहीं के चलत, विवाद ना नु है, एकरा के मनोरंजन कहीं एक तरीका से, हम तो एकरा के ये मानिला। अगर हाँ यही एगो जी हाँ यही मेरा कहने का मतलब है, असंवैधानिक भाषा का प्रयोग ना होके, ये सही बात भाई, तो बहुत बढ़िया बात बाकी ऐसा कुछ भाषा के ना प्रयोग होके जौना से माने लोगन के दिक्कत लगे, सुने में या अभद्र लगे, ये तो बात बा। खेसारी लाल जी बक्सर में आए रही प्रोग्राम में, तो एगो बात वहाँ के बोल रहे कि सोहर भैया दूसरे के द्वार पर गवतने का कभी अपने द्वार पर गई हैं। अच्छा ये बताई ये में हम का कह सकता डी तो मान के चली कि हो सकता फैमिली प्लान केहू ना करेला शादी के बाद, अभी तो मतलब मैंने उनका भी तो भैया से न पूछला पर पता चली पवन भैया से कि मतलब मैंने काहे अभी तक ले मैंने प्रकार के बात, अगर ऐसा लागत रहुआ कि मतलब मैंने वहाँ के कोई बात तो वहाँ के न प्लान करम कि मतलब फैमिली हमारा कैसे चलावे के बाद, हमारा अभी तक ले सलमान खान शादी नहीं खन कैले, उनका लड़के लिखे मिलत है, बाकी उनका प्लान करे के बा कि हमारा शादी कब करे के बा, नहीं करे कि हमारा सही रह जाए के बा, ये सब आदमी के व्यक्तिगत लाइफ है। अब हमारे मान के चली कि लाइफ में हमारा का करे के भाई हम न तय करम, हमारा बच्चा पैदा करे के बा कि दूसरे के बच्चा के गोद लेके हमारा कुछ करे के बा, या हमारा अनाथ आश्रय खोले के बा, का करे के बा ये हम तय करम। कोनो जरूरी नहीं, वो तो खुदे कहते रहे खेसारी भैया कि कोनो जरूरी नहीं है, गॉड फादर एगो फिल्म के प्रमोशन करत बेरी कहले कि ऐसा जरूरी नहीं है कि अपन केहू बच्चा पैदा करे तबे वो फादर कहाई, केहू के बच्चा लेके भी गोद कहला। हमारे भैया के 3-3 गो भतीजी बड़ी, हम ओकनी के बेटी मानी, हमारा बुझाला कि ना हम बाप हई, का दिक्कत बा ना। जैसे वहाँ के एगो बात खेसारी भैया बोले रहे कि हम चैलेंज देता नहीं कि मरियो जी हैं तो उनका द्वार पर सोहर ना गवाई, ऐसा कुछ बात नहीं है ये देखिए कहत बाड़ी कि मजा है लेवे थी हूँ के कुछ कहनी हूँ के कुछ कहनी, वो लोग बड़ बड़ आदमी बा, वो लोग के विषय में जानता नहीं, एगो ना होला कि मने अब आकाश में थूकल ना जा सकेला, हमनी के थूक जब मुँह पर पड़ जाए, उतना आदमी के ऊपर कटाक्ष कैले हमनी के कुछ कहल का जा सकता, वो खुदे समझदार बा लोग, 21-20 साल से केहू राज करता, केहू 15-20 साल से राज करता, तो दोनों आदमी बहुत पुराना हो गई बा लोग, हमनी के तो नया नया अभी इंडस्ट्री में ढुकल बन जा, सीखत जा कैसे कैसे का होता। ये सब बोलने के बाद एगो और बात वहाँ के बोले रहे कि हमारे काम हम उंगली करे के, हम उंगली कर देने। ओ तो मनोरंजन कबे से कहते कि मजा लिया था, रहुआ तो उंगली करते कबे से कि हम कुछ कही तो वो चीज भी आप बतिया के समझी, मनोरंजन होता मजा लेवे थी, हम तो ये कम कि मजा लेवे थी, भरपूर मजा आवता, अच्छा लगता एकरा के मने जे लागता कि मतलब मने ई विवादी चीज हमारा तो नहीं लागत, सब कोई मजा लेता। देखी जाके पवन भैया के भी जितना फैन लोग बा वो लोग के पोस्ट पढ़म, वो लोग मजा लेला लो, खेसारी भैया के जो फैन बा वो लोग मजा लेला, तो ई मजा है एगो, मतलब मजा लेते लेते वहाँ के इहो कह दिले बने कि हम जाना तनी केने से कुछ गोल तो उनियों से कुछ आई, सही बात बा। मान के चली रहुआ पूरे दम कहे और सामने वाला भी कुछ कही, उसे में थोड़े कसे छोड़ दिया, भौजाई जरा मजाक देवर करेला तब भौजाइयो कुछ बोलेला, देवरो कुछ बोलेला, भाइयों दोस्तों जरे अपन बैठत होकम तो कितना दोस्त होले कि आपस में मैंने गाड़ियों गलोज करेले कुछ बोलेले, तो वो एगो मजे है एक प्रकार के। एगो खेसारी भैया गाना गौले रहलन कि जौन मजा बाटे काती दिन मजा कोनो दुनिया में ना बा, गाना के सुनियो में एक एक तरीका के मजा बतौले बड़े कवि जियो में, तो वो चीज़ भाई एगो मजे है। चलिए मिल के रउआ से बहुत खुशी भइल, एकरा पहले राउर नाम सुनले रहे लेकिन मुलाकात रउआ से कभी ना भी रहे, तब बहुत बहुत धन्यवाद राउर जौन हमारे चैनल खातिर थोड़ा सा समय देने। चलिए फिर मुलाकात हुई, तब तक खातिर